सो 98.3 मिर्ची जम्मू, आप सुनते रहो, श्वेतिमा मैं हूँ आपके साथ। और फुलकारी 2021, 28 मार्च को 5 बजे गुलशन ग्राउंड में जो इवेंट होने वाला है, उसमें जो यूथ आइकन्स से आप मिलने वाले हैं, उनमें से एक आज मेरे साथ स्टूडियो में है, कुलदीप हंस, डुग्गर दा बेटा। सुनते रहो। मेरी मम्मी जी होर बी आने आह्ले न, एह् बी में तुसें सनाई ओड़ां कि तुसें जरूर आना ऐ। में ते मेरी मम्मी जी जरूर आनगे उद्धर। क्या बात है यार, बिल्कुल। और aunty is such a sweetheart ना, मतलब तुसें गी इन्नी खुशी होनी ना उं'दे कन्नै मिलियै, ओह् गले लाई लाई इन्ना गै लाड करदियां। इं'दा ते पता निं कि मिगी ते बड़ा लाड थ्होआ हा। मिगी जिन्ना लाड करदियां, तुस ते वीडियो दिखदे रौंह्दे ओ। 98.3 मिर्ची जम्मू, आप सुनते रहो, श्वेतिमा रहेगी आपके साथ। Good morning. काफी फेमस डायलॉग है ना कि किसी चीज को शिद्दत से चाहो तो सारी कायनात उसे आपका बनाने में लग जाती है। ये बात बिल्कुल सच है यार। हाँ जी, 98.3 मिर्ची ट्यून इन किया आपने, जम्मू की हैप्पीएस्ट फ्रिक्वेंसी। मैं हूँ आपके साथ श्वेतिमा और आज स्टूडियो में ऐसे ही एक शख्स हैं जिन्होंने एक सपना देखा और आज वो सपने को जी रहे हैं। एंड we really pray कि ये सपने भी और उड़ान भरते रहें और ये भी और उड़ान भरते रहें। जैसे the Kapil Sharma show होता है ना, वैसे एक दिन हो कुलदीप हंस शो। बिल्कुल, जरूर होग। मेरी दिलों ख्वाहिश ऐ कि में जम्मू च इक ऐसा कॉमेडी शो शुरू करां, कॉमेडी नाइट्स विद कुलदीप हंस। क्या बात है! ते ओह्दे च मेरी मेन मकसद दो रौह्ने न। इक ते अपनी मां बोली डोगरी गी प्रमोट करना, जेह्ड़ा कि कुतै ना कुतै लोक जेह्ड़े भुलदे जा दे न, अपने बच्चें गी नेईं सखा दे न। बट अज्ज मिगी लग्गा दा ऐ, नेईं, प्राउड फील करदे न लोक जेल्लै साढ़ी वीडियोज़ दिखदे ना कि इन्ना पढ़े दा बंदा, इक टीचर बी ऐ, मगर डोगरी बोलने च शर्म निं करदा। जित्थै दिक्खो डोगरी बोला, जित्थै दिक्खो डोगरी बोला। जे इसी शर्म निं आए ते अस केह्ड़ी खेत दी मूली आं, असें की निं बोलनी चाहिदी? ते ओह् अपने बच्चें गी बी सखा दे न, क्योंकि बच्चे जेल्लै साढ़ी वीडियोज़ पसंद करदे ते नैचुरल गल्ल ऐ कि ओह् बोलना चांह्दे न, उ'ऐ चीज, डायलॉग बोलना चांह्दे न। ते इक ते मां बोली डोगरी प्रमोट करना, दूआ ऐ कि जम्मू दे लोकें गी खुश रक्खना, चाहे कोरोना शरोना जिन्ने मर्जी वायरस आई जान, ठीक ऐ, वैसे कदें आन निं, अगर ऐसी कोई बमारी आई बी जंदी ऐ, पर घबराना निं, वीडियोज़ दिक्खियै चेहरे पर गै हस्सी रौह्नी चाहिदी। जेल्लै कि चेहरे पर हस्सी रौह्ग ना, ते मेरे ख्याल च जेह्ड़ा अंदर दा डर ऐ ना, ओह् खत्म होई जंदा। ते एह् मेरे दो सपने जेह्ड़े में जरूर पूरे करने न। बाकी जिद्धर तक गल्ल मैसेज दी आंदी ऐ कि में जिन्ना बी जेह्ड़े मेरे, केह् आखदे, यूथ ऐ जम्मू दा, चाहे मेरे छोटे भैन भ्राऽ न, चाहे मेरे बड्डे भैन भ्राऽ न, सारें गी इ'यो मैसेज देना चाह्न्नां कि दिक्खो, दूए दी खुशी दिक्खो। जिस दिन तुस दूए दी खुशी दिक्खन लगी पौगे ना, तुहानू इन्नी खुशी मिलनी, तुसें पता निं लग्गना। तुस खुशी निं तुप्पो, ठीक ऐ? तुस दूए दी खुश रक्खो, अपने मूंहा तोली मोलियै वर्ड कड्ढो कि कुसै दी ठेस निं पुज्जै। जि'यां कि में तुसें ओह् किस्सा सनाया ना, उस बंदे ने बड़ी कोशश कीती कि एह् इत्थै दबोई जा, बट में दबोने आह्ला नेईं ऐ हा, में कम्म करदा रेहा। ते दूई गल्ल एह् ऐ, जेह्ड़े सोशल मीडिया पर कम्म करा दे, जेह्ड़े नमें नमें यूट्यूब चैनल शुरू करदे न, अच्छा करा दे न। ते दूई गल्ल, जि'यां तुसें बी आखेआ कि अगर कोई तुसें गी डीमोटिवेट करदा ऐ ते उं'दी गल्लें दी इग्नोर करना, ठीक ऐ? क्योंकि उं'दा ते कम्म ऐ, क्योंकि उ'नें 149 रपेआ रीचार्ज कराइयै केह् करना होंदा? इ'यो किश ते करना होंदा। दिक्खो, कुतै अर्थ ते लाने ना, जेह्ड़ा 149 रीचार्ज कराए दा, इ'यै लेह् फालतू कमैंट उ'नें करने होंदे, उंगलें गी उ'नें टकाई निं लगदी, एह् उ'नें करने होंदे। एह्दे कोला कोई चंगा करी लैन ते तां उ'नें आखना कि ओह् कुसै गी मोटिवेट करा न। ते बाकी जिद्धर तक रेही प्रमोशन दी गल्ल, ते मिगी पर्सनली लगदा ऐ कि जिस दिन थुआढ़े कंटेंट बिच थुआढ़े अंदर इन्नी इंप्रूवमेंट आई गेई, ठीक ऐ, परफेक्शन जिसी अस आखने आं, ओह् आई गेई ना, ते अपने आप प्रमोट होई जाना, तुसें कुसै दी जरूरत पौनी गै निं ऐ। ते मीडिया थुआढ़े कोल आपे आनी ऐ, ठीक ऐ ना? ओह् इक थ्री इडियट दा कुछ डायलॉग हा ना कि "कामयाबी के पीछे भागो, लड़की खुद भागी", कुछ ऐसा है ना। ते जिस दिन तुस अपने आप च परफेक्शन आनगे ना, ते एह् मीडिया बी थुआढ़े कोल आपे आनी ऐ, ठीक ऐ, ते लोक बी तुसें आपे कमैंट करने न। Very right, very right. And I think इसी तरह से अगर आप मोटिवेटेड रहना चाहते हैं तो यार, 28 तारीख ना अपना दिन बिल्कुल ऐसे ब्लॉक कर लो, क्योंकि शाम 5 बजे से शुरू होगा फुलकारी 2021 और वो एक ऐसा दिन है जिसमें अफसाना खान, गुरसाज जैसे अमेजिंग से लोग परफॉर्म करेंगे और साथ में एक ही मंच पे जम्मू के बहुत ही अमेजिंग टैलेंटेड यूथ आइकन्स से आप मिल पाओगे और उनमें से एक आज मेरे साथ स्टूडियो में थे। Thank you so much Kuldeep हंस, डुग्गर दा बेटा, प्रिसाइजली मैं कहूंगी, for being here with us. ते बड़ी गै खुशी होंदी थुआढ़ा कम्म दिक्खियै, ते इ'यां गै तुस, है ना, अग्गें बधदे जाओ, इ'यै साढ़ी दुआ ऐ। बहुत बहुत शुक्रिया जी, श्वेता जी। So thank you so much and 98.3 मिर्ची पर जारी रहेंगे अमेजिंग से गाने। मैं कहती हूँ bye bye, take care of yourself and have a beautiful day ahead.